जात के कहाइले भक्त जब बोलावेला तो दौड़ल चली आइले सबरी बेचारी रोज रहिया बहारी हो सबरी के झूठ बैर जाके रौरा खाइले हमरा मेहरारू के नाम रउआ नइखी जानत हमरा मेहरारू का फेरा में रउआ मत पड़ी ई रउआ के बुझा गेल हम रउआ मलकिनी के फेरा में बनी महाराज जेकरा के हम महाराज जी कहत होखी चोरवा के मन बसे कोकरी का खेत में चोरवा के मन बसे कोकरी का खेत में हम रउआ के जब महाराज जी कहत रही तो रउरा मलकिनी पर इतनो बाउरवा सोचे लगी कबो कबो अब वो हमारा प्रति महाराज लड़के के दूध पियावल जाला कहीं पुतना के दशा राउर हो जाई तनु ब्लड तक लड़का खींच दी जब छोट लड़का के बताई होते बार जुआई लड़का के रुआ दूध पियावत नहीं कहीं दांत ही धके काट ले स्ट्रेस के बीमारी हो जाई ना हो जाई हां जी अरे उतना चाव से वो लड़का के पियावल जाने के दांत नहीं खे जामो केनियो से पियाम तो डर भय नहीं खे ना अब जना 32 जन वो लड़का के जाम गइल बा दूध पियावत नहीं कहीं दांत देलक दांते अब ही डॉक्टरी में गाड़ी स्टार्ट करे के पड़ जाई तो लक्ष्मण आर घिनैल बाकी आर रौरा ना घिनैले भक्त जब बोलावेला तो दौड़ल चली हमरा मेहरारू के नाम रउआ नइखी जानत हमरा मेहरारू का फेरा में रउआ मत पड़ी ई रउआ के बुझा गेल हम रउआ मलकिनी के फेरा में बनी महाराज जेकरा के हम महाराज जी कहत होखी चोरवा के मन बसे कोकरी का खेत में चोरवा के मन बसे कोकरी का खेत में हम रउआ के जब महाराज जी कहत रही तो रउरा मलकिनी पर इतनो बाउरवा सोचे लगी कबो कबो अब वो हमारा प्रति महाराज जी हो हारही में हारसानी ओ मालिक के का चर्चा करे के हो बबुआ तीनों लोग अरे तोर जानी के ऊपर अरे राखस खेलावाना खानी हरि जी हो हरि जी हो हरि जी हो हरही में हरसानी हरि जी हरही में हरसानी हरि जी हर ही में हर साल बोली नाम के रहले राजा दानियों में महादानी दानी
उतना लड़का के दूध पियावल जाला कहीं पुतना के दशा राउर हो जाई तू ब्लड तक लड़का खींच दी छोट लड़का के बताई होते बार जुआई लड़का के रुआ दूध पियावत नहीं कहीं दांत ही धके काट ले टिटनेस के बीमारी हो जाई ना हो जाई। हां जी अरे उतना चाव से वो लड़का के पियावल जाना के दांत नहीं खे जामो केनियो से पियाम तो डर भय नहीं खे ना अब जौन 32 जौन वो लड़का के जाम गइल बा दूध पियावत नहीं कहीं दांत देलक दांते अब ये डॉक्टरी में गाड़ी स्टार्ट करे के पड़ जाई बोली नामक अरे रोहल राजा दानियों में महादानी दानी तो मन बन के अरे गोइल हरावे मालिक तो मन बन के अरे गोइल हरावे कर लगल दारवानी हरी अरे नारी चतुरस लगावा मुर्गी भैया मुर्गी लगी सती साधवी लाहे लाहे लौट जा धीरे धीरे घोट जा कौन ची राम नाम के बूटी राम नाम के बूटी राम नाम के बूटी घोटी के बाद हाँ फिर से लगो सती साधवी चापा छोड़ा हवा लो बैद जी से दावा लो ये बैद के है श्री राम प्रभु चक्रधार मुर्गी लगाओ सती साधवी सती साधवी वृंदा नाम के नारी चतुरस हरि की नारी चतुरस ए मालिक तो बन के जलंधर अरे सत भंग कैले रहल तपन के जलंधर अरे सत भंग कैले रहल बनी पसान पूजानी हरि की हरि
परमादरणीय हमारा रितेश गिरी जी महाराज जी के हाथे आशीर्वाद में पुरस्कार मिलल गोर लगत नहीं आशीर्वाद के कामना रहे जय हो जय हो। और हमरा परमादरणीय हमरा मुन्ना भैया के हाथे 501 रुपए के श्रद्धा मिलल जगरता मलिका और औरे बबुआ नु भइल बनी खाना खा गेल भाई जेपी बाबू आवे दी खाना खा के ऋषि बाबू का हाथ में श्रद्धा मिलल एमाई का आशीर्वाद कृपा बना रहो जय हो जय हो। अब की के बारी अरे हो के तैयारी राजू तिवारी हरि जी राजू तिवारी बड़ भैया हमरा प्रमोद कुमार सिंह जी भावी प्रत्याशी बानी पैक्स अध्यक्ष ग्राम पंचायत राज उखई से हजारों हजार के श्रद्धा दिल बानी प्रमोद भैया के हम प्रणाम करब आशीर्वाद के कामना हे माई का आशीर्वाद बनल रहो पगड़ी ऊंचा बनल रहो जय हो जय हो। अब की के बारी अरे हो के तैयारी राजू तिवारी हरि जी राजू तिवारी तो ब्याह सरसवलिया के अरे आके हरई तो माली तो ब्याह सरसवली आके अरे आके हरई तो होइत बहुत मेहरबानी हरि जी हरही आवो